जोहार, जय छत्तीसगढ़, जय सेवा संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर ब्लॉग में। त कैसे हो आप मन? आशा करत हों कि आप मन एकदम स्वस्थ हो, एकदम अच्छा से हो। त संगवारी हो, आज हरे हमर गांव के मड़ई हो। हमर गांव में होथे दू ठन मड़ई। एक ठन मड़ई जो होइसे, वो होइसे छातागढ़ के, वो छातागढ़ के नाम से होथे कार्तिक पूर्णिमा में, जेकर ब्लॉग आप मन देखे रहो पहला वाले। अउ अभी जो मड़ई होथे, वो हरे गांव मड़ई, जो गांव में भराथे। चल बोल। जय जोहार। अच्छा से बोल, हाथ जोड़ के बोलथे, जय जोहार संगवारी हो। जय जोहार। संगवारी हो। संगवारी हो। आप मन के स्वागत हे। अरे, देख के बोल ना ता, देख के बोल। आप मन के स्वागत हे का? आप मन के तो स्वागत हे। मोर मौसी के ब्लॉग मा। मौसी के ब्लॉग मा। त उठ ना ता, अभी हमन का बनाबो बता, हमन का बनाबो अभी? रंगोली। कैसन वाले रंगोली बनाबो? फूल वाला। फूल वाले, एकदम मस्त वाले ना, ना पीहू? हाँ। त आप मन बने रहो व्लॉग में संगवारी हो, ऐसे कहा। और व्लॉग में संगवारी हो। ठीक है संगवारी हो, आप मन व्लॉग में बने रहो अभी। हाँ, सीख गे गा, सीख गे लइका ह गा। हाँ, दे, तेक छपावत ना हो दे। उधर मत कर, हाथ में मत कर। हाँ, दे। जल्दी, जल्दी घूंच। संगवारी हो, मोर मौसी ह रंगोली बनात हे। संगवारी हो, मोर मौसी ह रंगोली बनात हे। कैसे लगत हे रंगोली ह, ऐसे कहा। कैसे लगत हे रंगोली ह? कमेंट करके बताहू। कमेंट करके बताहू। हमर गांव में आज मेला हे। हमर गांव में आज मेला हे। आहू। आहू। संगवारी हो, हमन ह नहा धो के एकदम रेडी हो गए हन। अउ ये मोर खरगोश बेटी हरे, बैठ, तोर खरगोश ला लगा के दिखा दे। ये देख खरगोश। हमन अभी रेडी हो गए हन। अभी हमन कहाँ जाबो बता, बता संगवारी मन। मेला। मेला नहीं जाना अभी, मेला सांझ कन भराथे। अभी हमन बाजा देखे जाबो। हाँ। बाजा देखे जाबो अभी हमन संगवारी हो, त आप मन ब्लॉग में बने रहो। अउ अभी तक हो गए हमर घर कोनो सगा नहीं आया संगवारी हो, एकदम सुन्ना सुन्ना लगत मोर माँ। हाँ, चल हम अभी मेला आ, रंगोली दिखाबो आ संगवारी मन ला। देख संगवारी हो, मोर रंगोली देख सकथो। एक डहान के अउ रंगोली दिखात हों आप मन ला। ओ रंगो पारे 2 मिनट नहीं होए, अउ बछरू मन चाट डरे हे रंगोली ला। मतलब मैं इतना अच्छा रंगोली बनात हों कि बछरू मन पहचान नहीं सकिस हे कि ए सहीच के रंगोली हरे, मतलब रंगोली हरे कि फूल हरे करके। तभे देख ना, चाट डले हे, सहीच के फूल हरे। त हमन कहाँ जाथन अभी? बता पीहू, हमन कहाँ जाथन? बाजा देखे ला। कति जाबो बाजा देखे बर? वाती। अउ नाचबे त नहीं नाचस? काबर नाचबे? वाह, काबर नहीं नाचबे? देखो, एकर मुड़ी देखो, तोर खरगोश ला अच्छा लगा, एकर मुड़ी में खरगोश हे, देखे दे। देखो संगवारी हो, मस्त सुंदर झांकी निकाले हे राम, लक्ष्मण अउ सीता मैया के। अउ पीछे बहिनी मन ह मस्त सुंदर लुगरा पहिन के एकदम कलसा बोहे। बहुत ज्यादा लेट हो गए, देख सकथो एकदम अंधियार हो गए, एकदम लेट हो गए। अरे वो मेला चालू हो गया, दिखा। आ जाओ, आ जाओ। करहज भीड़ हे संगवारी हो, पाँव रखे के जगह नहीं है, एकदम कोचपिच कोचपिच। आधा घंटा हो गया हमन आए, लेकिन अभी तक कुछ खाए पिए नहीं है ना हमन। इतना भीड़, इतना भीड़ संगवारी हो, गोड़ रखे के जगह नहीं है। हाँ, ततका बेर के धुर्रा माटी बस तक खावत हन, धुर्रा माटी बस तक खावत हन। फ्रेंड मन मिले हे। हाय करो का। योगेश, तामेश्वर, भाई, भाई, अउ गोल्डन। अरे ओ, ये देख, फुग्गी सन मिले हन, फुग्गी सन, जग्गी सन। अउ ये देख, कार्तिक भाई। त ये दे हमर पारा के नोनी मन ह। त का का खाओ? बताओ, का का खाओ? गुपचुप बर गे हे त गुपचुप सिरा गे रहिस हे, त बादाम शेक कराए त बहुत सिरा गे रहिस हे। बेचारा कहाँ पिए ना आधा आधा। बेचारा कहाँ है, दाबेली खाए। हम दाबेली खाए। खाओ ते सिट्ठा सिट्ठा लागे। 100 रुपये देवत एक बार भाई गिफ्ट करत। चलो ठीक, बाय। कोई ना रे। हैं? आइसक्रीम खवा के ना मने मन ला। ये दे, मुंह में लार चुचवाते हुए तामेश्वर भाई के। सियान बाबा। गर्मी लग ए दे, बड़े बाबा हरे, ए बड़े बाबा हरे। देखा? ए छोटे बाबा हरे। तो कुछ कहना चाहत हस? कुछ कहना चाहत हस? लइका ल पाहत त कइसे लगत गा? ले आ। स्थल में पहुंच गए संगवारी हो, जहां मोर मयारू संगी लगे हवे। यात्रा में गति देने त आप मन ब्लॉग में बने रहो, आप मन ला ब्लॉग, कार्यक्रम के थोड़ा सा झलक दिखाया जाए। हम हे, लचक गे। लचक गे? ले लमा सकथे, नहीं बनत हे ते। नहीं बनत। तोर पर ऐसे नहीं टांगा। संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं यहीं खत्म करत हूँ। आशा करत हूँ कि आप मन ला ब्लॉग बहुत अच्छा लगिस होही। त आप मन ला ब्लॉग कैसे लगिस हे, तेला कमेंट करके जरूर बताहू। साथ ही ओमे कुछ कमी आप मन ला नजर आथे ब्लॉग में, त ओला भी आप मन कमेंट करके बता सकत हो। त मिलथन अगले ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखू।